का हाल बा भाई लोग, का तो लोग जाना तरह कि बिल्ली के रास्ता कटला से अशुभ काहे होखेला। का तो लोगन के पता बा कि पेंसिल के ऊपर वाला भाग काला काहे रहेला। का तो लोग जाना तरह कि मोबाइल फोन में कैमरा लेफ्ट साइड में ही काहे रहेला। आज के वीडियो में कुछ ऐसा फैक्ट जनबा कि तू लोगन के मुंह से निकले वाह क्या फैक्ट है। तो चलो वीडियो को स्टार्ट कर जाओ। भाई लोग, आप लोगन पेंसिल के ऊपर ही काला भाग के जरूर नोटिस के लिए होखब, लेकिन का आप लोगन के पता बा कि इकर का काम होखेला। चलो जानल जाओ। इ कलर पेंसिल के पहचान खातिर है, पर एकर काम सिर्फ इतना ही नहीं है, एक मार्केटिंग स्ट्रेटेजी भी है। जब इ लाइन पर पेंसिल पहुंच जाला त बच्चों के लागेला कि पेंसिल इ लाइन पर अइला के बाद खत्म हो जाला, लेकिन एकरा बाद भी उ लोगन पेंसिल के उपयोग कर सकत बाड़े। उ लोगन के दिमाग में होखेला कि यहाँ तक पहुँचे के बाद पेंसिल खत्म हो जाला, ये खातिर उ नया पेंसिल खरीदे ले। मोबाइल फोन के कैमरा लेफ्ट साइड में ही काहे रहेला। शुरुआत में मोबाइल के कैमरा बीच में देवल जात रहे, जैसे कि पहले नोकिया के फोन में कैमरा बीच में रहत रहे, लेकिन सबसे पहले मोबाइल में लेफ्ट साइड कैमरा देवे की शुरुआत आईफोन ने कैले रहे। फिर बाद में धीरे धीरे सब मोबाइल कंपनियां कैमरा लेफ्ट साइड में देवेला शुरू कर दिले। लेफ्ट साइड में कैमरा होके के कारण कैमरा हाथ या उंगली से छुपेला नहीं। मोबाइल में कैमरा लेफ्ट साइड में देवे के कारण अधिकतर लोग लेफ्ट हैंडेड होकेलन, जेकरा से आसानी से फोटो या वीडियो शूट कर सकत बाड़े। साथ ही जब कैमरा घुमा कर लैंडस्केप फोटो करेले तब भी कैमरा ऊपर की तरफ ही रहेला, जेकरा से हम लोग लैंडस्केप फोटो आसानी से ले सकता नहीं। तो बस ये कारण है कि अधिकतर स्मार्टफोन में कैमरा लेफ्ट साइड में रहेला। का तू लोग जाना तरह कि बिल्ली के रास्ता काटला से अशुभ काहे होखेला। दरअसल भाई लोग, पहले के समय में जब गाड़ी के आविष्कार नहीं भइल रहे तो हम लोगन के बैलगाड़ी या घोड़ा गाड़ी के ही इस्तेमाल करला पड़त रहे। और जब वो लोग रात में बैलगाड़ी या घोड़ा गाड़ी से कहूँ जैतन, जब बिल्ली रास्ता काटत रहे तो घोड़ा या बैल डर जैतन और वहीं रुक जात रहन। कैसे कि हम सबके पता है कि बिल्ली की आंख रात में कितना चमकेला, और ओकरा देख के ही बैल या घोड़ा रुक जात रहा। और फिर घोड़ा या बैल काफी देर तक रुक जैतन और आगे नहीं बढ़त रहन, और फिर लोगन के बहुत देर होके लागत रहे। और फिर तबे से धीरे धीरे ये एक अंधविश्वास बन गई कि बिल्ली के रास्ता कटला से अशुभ होखेला। तो बस भाई लोग, आज के वीडियो यहीं खत्म करतानी। आई होप कि यार तो लोग समझ गए बा कि बिल्ली के रास्ता कटला से अशुभ काहे होखेला। अगर मन में कोई डाउट हो तो कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो को लाइक नहीं किया तो लाइक कर दो, चैनल को भी सब्सक्राइब कर दो। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।